जाकर के बोल दीजिएगा उनका उनका वियोग में बहुत दिन रहनी बहुत दिन रहनी बहुत दिन रहनी। भैया वीरेंद्र चौधरी साहब मलेटी मैन देश के जवान 100 रुपया दरबानी प्रणाम बा। उनका वियोग में बहुत दिन रहनी बहुत दिन रहनी बहुत दिन रहनी। सहे के न बोली आज गोली लिखन सहनी गोली ले सहनी हो गोली ले सहनी। कोप मिले करुणा निधान हो होली हो होली हो अरे कोप आए करुणा निधान कहियाल होई दारा सानवा बाजारागी हनुमा बहिराले होइला। बाजारागी हनुमा बहिराले होइला। रूप काला वस्त्र सरैया श्री धीरज शुक्ला जी 500 रुपया दलवानी शुक्ला साहब का प्रणाम बा। हाँ बाबा तो नखन बढ़ बाबा कहत तो नखन बुझ बुझाइल तारा अब यहाँ सब बतियाई रुआ बढ़ाए जी देख बाबू माता कली के हनुमान हमारा तरफ से बोल दी हो हमारा तरफ से बाई है नी हो